तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल ईश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताओ। और आज हमन ह एदे जावत हन प्रोग्राम में संगवारी हो। ये लइका खेलाय बर भिड़ गे टुरी ह। एती देखे बर बोलना। बाबू देख। दद्दू। कोंदा। हंसते हो। कैसे हंसथस रे? ए गाड़ी के दीवाना है संगवारी। त आज हमन जात हन पाटन कोती संगवारी हो, अउ आज ना हमन आप मन ला एक झन खास मेहमान से भी मिलाने वाला हन, जो हमर ग्रुप के एक झन नवा मेंबर बाढ़े ओकर से। हाँ, आप मन समझ गए हो, ब्लॉग के माध्यम से देखे भी हवा। हमर जो आर्यन सरिता, ओकर घर में देवी आहे, लक्ष्मी आहे वे, मतलब ओकर बेटी होए संगवारी हो। त आज हमन ह वहीं जाबो, सोचत हन अभी प्रोग्राम में जाते जाते मिलबो ओकर साथ, और हमन भी मिलबो, आप मन ला भी मिलाबो, देवी जी के दर्शन करबो। और हमन बहुत खुश हन संगवारी हो, काबर की बेटी आहे और हमन मौसी बन गेन। तो मजा आही। तो चलो आप मन बने रहो, हमन ह हमर बेटी से मिलबो, आप मन ला भी मिलाबो। अउ आज दीपिका तो उही डहन हवय, आए नहीं है, दीपिका भी उही डहन मिलही हमर मन से। तो अभी अब एदे नरेंद्र के वेट करत हन हमन ह, गंजा भाई के। वो आही, फिर ओकर साथ निकलबो हमन ह। वो गिटर्रा हो गए संगवारी, बहुत लेट करके आथे। तेरे तोर गोड़ हरे सटक जी। तो चलो ठीक है, आप मन बने रहो, मिलथन थोड़ा देर बाद में, निकलबो फिर। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन सरिता दीदी घरे, दे देख सकथो। अच्छा बने रहिस ना, ले बोल। हम बोल, बोल, आंसू नहीं आते, बोल, आंसू नहीं। ये संगवारी हो, ये मम्मी बन गई है, हम लोग मौसी बन गए हैं। हम मन के लइका है रे, देख लो, छोटे आर्गन प्लेयर हमर ग्रुप के। ये ह बड़े हरे, अउ एक झन मंझला हरे हवय ते ह, अउ ये ह छोटे संगवारी हो। ये ह कामा इंटरेस्ट लिही त कोन जनी। त एदे मिल लो आप मन ह। हमन जात हन आज, का बोलथे, तेलिनगुड़ा, पता नहीं एकरे कास्ट करे, साहू मन ज्यादा रथे तैसे लगथे, त वहीं जाबो संगवारी हो। अभी एदे सब झन बैठे, कपड़ा पहिनना ते हवो। ए ह इंचेच रहिस संगवारी हो, एदे सेवा सत्कार में लगे रहिस अपन बेटी के अउ अपन दीदी के। त अभी कपड़ा उपड़ा चेंज करही, फिर जाबो हमन ह। भैया तो ती गिस हे। हाँ। दीपिका सिले संगवारी हमर मन के कपड़ा ल, ते दे पूछत हे ते। ए रहा त ही सिले ना हमर मन के कपड़ा ला। सेम कपड़ा ना है, मंदिर में भगवान मन पहिने हे, पूजा करे गे। सेम कपड़ा। हाँ, सब भगवान हट ना उड़ा। कपड़ा पहिने हे, उसी के। हाँ। दे नहीं उठा के। ए ह ना संगवारी हो, दूसरा के लइका मन ला पाए बर बहुत डर्राय। अब एकर लइका है त नहीं डर्राय, हो गे, सीख गे। नो? नानचुक रथे, हाँ। एक आध कन कम है, 4 किलो हवे। आई? 3 किलो 70 ग्राम। बाल एकदम हमन छट्ठी में जान न त लइका मन ला पाए बर दे, ते ह नहीं पाए संगवारी हो, मैं नहीं पा सकूं कहिके। हाँ, अब बड़े बड़े हे मस्त। ये दे ओकर मौसी पाए हे संगवारी हो, ये दे देखो अंकिता दीदी हा। अब एकर नाम का रखे हे, मैं एक ठन वीडियो बनाओ ना तो बनिस नहीं, मैं दूसरे म बनाओ, ओकर मम्मी बताही, बताया कि अयांशी नाम। ल बोलते घलो, लजाते घलो। एकर अयांशी साहू नाम हे संगवारी हो, अ से निकले रिस, ते मन अयांशी रखे हे। बढ़िया। मुंह नहीं लगे ना? हरहुना लइका अस ना वो। एकर ममा धरे वो, ओकर नाम ले। काखर ममा? एकरे? भेजे रिस त बने लगिस हे, हाँ। दीपक हा? हाँ। ऐ। उठाना रे एला, जगवान। घर पे ले चलते हैं। चलो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो, निकलबो फिर मिलबो। बनेस पाना वो, ओकर मम्मी कहा थे बनेस रखना के। चलो संगवारी हो, बने रहो, थोड़ी देर बाद निकलबो, फिर मिलथन। चलो, चल जात हन, बाय। अब तोला फरक नहीं पड़े, अब कुछ फोटो खींचा चाहे कुछ भी कर, गए अब दिन निकल गए तो। बाय करे के लिए खोई तो। आयांशी रे। त का नाम है? आयांशी। चल जात हन, बाय। रमन चल दिस का हो? ते संगवारी हो, जात हन हमन, मोर गाड़ी कर लेट हो गए थोड़ा से। वही दे हमर गाड़ी कैसे ढकारा। ये हमारा नया ड्रेस। तो संगवारी हो, हमन दे पहुँच गेन यहाँ। और अभी थोड़ा लेट हे कार्यक्रम चालू होए में, त अभी हमन खाना खाए बर आए ये देख, खाना खाता, देख लो। इसने खाना खाता ना, मतलब कहाँ रे जानता। और ये ना जोकर निकले रहिस, तिकर नाक ले से चपक के आए संगवारी हो। इधर होता है कभी कभी। एकर गोत्र का है जानता? का? सुसाइड। सही में? सुसाइड हरे जी, सुसाइड। हाँ। हाँ। सुसाइड, ऐ? सिर साइड। सिर साइड, देहा सुसाइड। एक पैर साइड। पैर साइड अलग है। एमन अभी सोचा संगवारी हो गुपचुप खान कि खाना खान। हमन डोसा खाबो फिलहाल तो अभी। डोसा खाबो? जाओ तन लाइन लगाओ। नहीं खाबो। मैं भी खाऊँ। चलो ठीक है, अपन बने रहो। ए दीदी मन आहे संगवारी हो, मन ला खाना खवाए बर, ये देख। यो हाथ लुका थे। चल, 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 चल। चलो। कहाँ है भाई? नेपाल, गाड़ी से माइक में है हम ही। सुन ना, एक पीछे में, हेडफोन। हाँ, दिल्ली में हेडफोन ही लाना है। पीछे में रखने को। एमे भी टीका लगा दो दीदी। रामायण भी लगा दो ना, रामायण में टीका। लाता चले जाए। रामायण में भी लगा दे, और में भी लगा दे। हाँ, एक कनिक ला दे। एमे भी लगा दो, एमे। तुमन तो लीट के हरे कहा रहोगा। एक नंबर नहीं, दो नंबर बने। एक नंबर बनी। ए, ती ध्यान दे पहले, देर हट। चिकनी की बोल दे।